class we were discussing about the rational and irrational numbers. तो बाबू रेशनल ऐं इरेशनल नंबर जी मूं तव्हांखे कंडीशन्स ॿुधायूं, तव्हांखे मूं टर्म्स ॿुधाया हुआ त पाए, ठीकु आहे, पाए साइम्बल इज़ इरेशनल, ठीकु आहे बाबा, इन ते डिस्कस कयोसीं। ऐं नोट नंबर मूं तव्हांखे ॿियो लिखायो हुयो त प्राइम नंबर जॾहिं बि रेडिकल साइन में अचनि त उहे बि प्राइम हुजनि ऐं उहे छा हुजनि, रेडिकल में आर, उहे बि छा हूंदा बाबो, इरेशनल हूंदा, ठीकु आहे। कंडीशन ॿ इहे हुयूं। इन्हनि ॿिनि नंबरनि खे मूं तव्हांखे ॿुधायो, इहे ॿ नंबर तव्हां पंहिंजे ज़हन में, पंहिंजे दिलि दिमाग़ में सेव करे छॾिया न, कहिड़ो बि प्रॉब्लम रेशनल इरेशनल जो तव्हां खां कोन वेंदो, ठीकु आहे। पोइ ही ॿई नंबर हुजनि, ॿियनि ते ॻाल्हायूं था अॼु, मूं गुज़िरियल टास्क छॾियो उन्हनि ते, ठीकु आहे। त पोइ इहे नंबर कंहिंसां बि एड थियनि, कंहिंसां बि ज़रब थियनि, कंहिंसां बि वंड थियनि, कंहिंसां बि कट थियनि, रिज़ल्ट ऑलवेज इरेशनल ॾींदा, ठीकु आहे। इहा कंडीशन हुई। हाणे पाण ॾिठोसीं पिए त जेकॾहिं प्राइम नंबर न हुजनि ऐं कंपोज़िट नंबर हुजनि ऐं रेडिकल में हुजनि, प्राइम नंबर जी तव्हांखे ख़बर पइजी वई, प्राइम नंबर हुजनि रेडिकल में हुजनि, तव्हांखे ख़बर पइजी वेंदी बाबा इरेशनल हणी छॾियोसि, ठीकु आहे। हाणे ॻाल्हायूं था त जेकॾहिं प्राइम नंबर न हुजनि ऐं ॿिया नंबर हुजनि ऐं उन्हनि जे मथां रेडिकल अची वञे त उन्हनि जे बारे में छा था चओ, उन्हनि जे बारे में कॉन्सेप्ट इहो आहे मुंहिंजो त नंबरनि जो स्क्वायर खणंदा वञो, नंबरनि जो स्क्वायर खणंदा वञो, माना जेकॾहिं 1 खे 1 सां ज़रब कराईंदो जवाबु ईंदो 1। पोइ हाणे 1 जे मथां रेडिकल अचेव न त इहो तव्हांजो छा हूंदो, रेशनल हूंदो। 1 खां पोइ केरु ईंदो आहे, 2, पोइ 2 हुजे, 2 खे 2 सां ज़रब करायो, रिज़ल्ट छा ईंदी, 4। जेकॾहिं 4 जे मथां रेडिकल अची वञेव त छा हूंदो, रेशनल हूंदो। हलो बाबे, खणो नंबर 3, 3 खे 3 सां ज़रब करायो, जवाबु छा ईंदो, 9। पोइ जेकॾहिं 9 जे मथां रेडिकल हुजेव न त छा हूंदो, रेशनल। पोइ हाणे 2 खां वॾा ऐं 9 खां नंढा नंबर, 2 खां वॾा ऐं 9 खां नंढा नंबर अची वञनि न ऐं उन्हनि जे मथां रेडिकल अची वञेव न त ऑलवेज इरेशनल हूंदा। नंबरनि सां स्क्वायर खणो, उन नंबरनि जो वरी विच खणो, जो विच वारे नंबरनि में रेडिकल अची वई न ऑलवेज इरेशनल हूंदा। कीअं, 2 खां वॾो केरु आहे, 3, हिन जे मथां रेडिकल अची वञेव त पोइ इहो इरेशनल आहे, ठीकु आहे। अचो नंबर था खणूं 4, चइनि खे चइनि सां मल्टीप्लाए कंदासीं, जवाबु छा ईंदो, 16। ऐं जेकॾहिं 16 जे मथां बाबो रेडिकल अची वञेव त इहो रेशनल हूंदो। हाणे 9 खां वॾा केरु हूंदो, 10। हाणे जेकॾहिं 10 जे मथां रेडिकल अचेव त पोइ 11, रेडिकल अचेव त पोइ 12, रेडिकल अचेव त पोइ 13, रेडिकल अचेव त पोइ 14, 15, 16 छॾे ॾियूं, छो त 16 स्क्वायर आहे चइनि जो। ॻाल्हि सम्झ में अची वई। जेकॾहिं हाणे प्राइम नंबर रेडिकल में हुजनि उहा त पकी ॻाल्हि आहे, तव्हांजा छा हूंदा, इरेशनल हूंदा। ऐं पाए कंहिंसां बि पोइ प्राइम नंबर कंहिंसां बि जोड़ थिए, वंड थिए, कट थिए, ज़रब थिए, रिज़ल्ट इरेशनल। पोइ असां विच में मुंझी वियासीं त जेकॾहिं रेशनल नंबर न हुजनि, मतिलबु प्राइम नंबर न हुजनि ऐं ॿिया नंबर हुजनि, उन्हनि जे मथां रेडिकल अचे त पोइ छा था चओ, ठीकु आहे। तव्हां मां कंहिं क्वेश्चन शायदि पुछो बि हो या न पुछो, मूंखे ॻाल्हि इहा ज़हन में अची वई त ज़रूरु तव्हां ईअं सोचियो हूंदो त सर ॿुधायो त प्राइम नंबर जे मथां रेडिकल हुजे, प्राइम न हुजनि त पोइ प्राइम न हुजनि न बाबो, इन्हनि ते ईअं सोचिबो। इज़ दिस क्लियर। हाणे भला मुश्किल थींदी तव्हांखे अञा इहो सुञाणण में। हीअं MCQs हुयो, काफ़ी ॿारनि हिनखे अटेम्प्ट सही बि कयो ऐं ग़लति बि, हीअं हुयो ऐं हीअं हुयो। ॿुधाए पे त रेशनल आहे या इरेशनल आहे, इहो रेशनल आहे। कीअं ख़बर पई, हा, ही 3 जो आहे ऐं ही 5 जो आहे, इन जे करे ही छा आहे, रेशनल आहे। इज़ दिस क्लियर।
भले हुजनि, ख़ाली नव त कंपोज़िट नंबर आहे न, ठीकु आहे, भले हुजनि बाबा, ही 9 हुजनि, हिते तव्हांजो रेडिकल में 25 हुजे त ही 9 साॻिया, ही तव्हांजा 5 ठही वियो न फॉर्म, ठीकु आहे। ईअं हुयो, ईअं क्वेश्चन हो बि सही, हिते तव्हांजा 5 हुआ ऐं हिते तव्हांजो रेडिकल में 2 हुयो, हिन 5 जे करे असां हिनखे रेशनल कोन पे कयोसीं, छाजे करे पे कयोसीं, उहो हिन 2 जे करे पे कयोसीं त ही 2 असांजो प्राइम नंबर हुयो ऐं प्राइम नंबर जे मथां रेडिकल हुई, त मूं तव्हांखे ॿुधायो जॾहिं प्राइम नंबर हुजे उन जे मथां रेडिकल हुजे, पोइ चाहे ज़रब में हुजनि, वंड में हुजनि, कट में हुजनि, जोड़ में हुजनि, पकी ॻाल्हि आहे त छा हूंदा, इरेशनल हूंदा। इज़ दिस क्लियर नाउ, क्लियर? इन्हनि में को क्वेश्चन, का कंफ्यूजन? 2 + √2 इहो टर्म माना इहो तव्हां अलजबरा में सिखंदा, ठीकु आहे, इहे तव्हांजा 2 टर्म ठही विया, ठीकु आहे। प्लस केरु पियो ॻाल्हाए, प्लस जॾहिं बि बाबू अची वेंदी न तव्हांजा टर्म अलॻि थी वेंदा। मूं तव्हांखे पहिरें ॾींहुं ॿुधायमि त को बि नंबर जे अॻियां बि साइन हुजे, पोयां बि साइन हुजे, नंबरनि खां अलॻि थी वेंदा, त पोइ वरी रेशनलाइज़ करे पोइ ॿुधाईंदासीं त आहे या न आहे, सही आहे, ठीकु आहे। हलंदासीं अॻिते, जेके तव्हांखे क्वेश्चन ज़हन में ज़रूरु मूंखे बि हूंदा, ठीकु आहे। स्लो एंड स्टडी विन्स द रेस, ठीकु आहे बाबा, एसि ताईं हलूं अॻिते, ठीकु आहे। त पोइ अॼु थोरो ब्रेकेट डीमास खे ॾिसंदासीं ऐं उनखां पोइ तव्हांखे नंबरनि जी आइडेंटिटीज़ बि अॼु थोरो ज़हन में लॻाए छॾिजनि, ठीकु आहे। एडिटिव आइडेंटिटी हूंदी आहे, एडिटिव इनवर्स हूंदो आहे, मल्टीप्लिकेटिव आइडेंटिटी हूंदी आहे, मल्टीप्लिकेटिव इनवर्स हूंदो आहे, ठीकु आहे। एग्ज़ाम्पल में तव्हांखे हीअं अची वञे क्वेश्चन, ठीकु आहे, मतिलबु त हीअं हुजे, हिते तव्हांजा 4 हुजनि, हिते तव्हां प्लस हुजे, हिते तव्हांजा 5 हुजनि, हिते तव्हांजा 9 हुजनि, हिते तव्हांजा 10 हुजनि, हीअं हुजे, सही आहे। ब्रेकेट्स आई थिंक त माना हीअ तव्हांजी हूंदी आहे, असां हिनखे स्मॉल ब्रेकेट चवंदा आहियूं ऐं हिनखे असां मिडिल ब्रेकेट चवंदा आहियूं, हिनखे असां लार्ज चवंदा आहियूं, हिनखे असां बार चवंदा आहियूं, ठीकु आहे। त पोइ छॾाइण जो तरीक़ो इहो आहे त जंहिंजे मथां बार हूंदो पहिरियां उहो सॉल्व कबो, उनखां पोइ स्मॉल ब्रेकेट, उनखां पोइ लार्ज ब्रेकेट, ठीकु आहे। जेकॾहिं तव्हांजा ब्रेकेट में नंबर हूंदा न पोइ ईज़ी टू अंडरस्टैंड हूंदा, माना सवला ज़रब, सवला वंड ऐं सवला कट थींदा, ठीकु आहे, न त प्रोसेस वॾो थी वेंदो। अचो हिन जे सॉल्यूशन ते, ठीकु आहे। सॉल्यूशन असांखे सभ खां पहिरियां अटैक ॾिसणो आहे त हिन जे मथां को बार नज़र अचेव थो, कोन्हे न, बार खे छॾियो, बार खां पोइ ॿियो स्टेप कहिड़ो हो असांजो, स्मॉल ब्रेकेट, ठीकु आहे। 4 + 5 साॻो, हाणे हिननि खे जीअं पाण पोइ हिते पढ़ी आया आहियूं त 10 माइनस जान ऐं 9 प्लस जान, त हमेशह ठीकु आहे माइनस जो 1 बचंदो, छो त असांजा 9 प्लस जान ऐं 10 माइनस जान, त पोइ 10 मां 9 वेंदा त 1 बचंदो ऐं माइनस जो, ठीकु आहे। हाणे छा कंदासीं, ही 4 साॻियो प्लस, माना जंहिं बि नंबर जे एंड में नंबर हीअं हुजनि बाबो 2 हुजे, इन जो मतिलबु आहे नंबर ज़रब पियो थिए, हीअं हुजे इन जो मतिलबु आहे नंबर ज़रब पियो थिए, हीअं हुजे इन जो मतिलबु बि नंबर ज़रब पियो थिए। पोइ इहा कंडीशन कोन्हे त नंबर तव्हांजो फर्स्ट साइड ते हुजे न पोइ ज़रब थो थिए, इहा कंडीशन कोन्हे। ज़रब तव्हांजी ज़रब हूंदी आहे, पोइ तव्हांजी ब्रेकेट जे पहिरियां थिए या ब्रेकेट खां बाद में थिए, ईअं बि सही आहे। जेकॾहिं मां हीअं लिखां तॾहिं बि इहो मल्टीप्लाए थो थिएव, हीअं लिखां तॾहिं बि मल्टीप्लाए आहे, हीअं लिखां तॾहिं बि मल्टीप्लाए आहे, ठीकु आहे। नंबर हुजे, नंबर खां पोइ तव्हांजी का बि साइन न हुजे, सम्झो त इहो हिकिड़ो टर्म आहे, ठीकु आहे। मूं तव्हांखे ॿुधायो न टर्म तव्हांजा मुख़्तलिफ़ तॾहिं ठहंदा नंबर जे अॻियां बि साइन हुजे ऐं नंबर खां फौरन बाद बि साइन हुजे, त पोइ तव्हांजा टर्म अलॻि थी वेंदा, पोइ ज़रब कोन थींदा। पर हिते ॾिसो ॿिनि खां पोइ तव्हांखे का निशानी नज़र अचे पई, नथी अचे न, इन जो मतिलबु आहे त हीउ हिन सां मल्टीप्लाए थींदो, मतिलबु आहे त मल्टीप्लाए थींदो, मतिलबु आहे त मल्टीप्लाए थींदो ऐं मतिलबु आहे त मल्टीप्लाए थींदो। हीउ ज़ीरो कोन्हे, हीउ को बि तव्हांजो ऑपरेशन आहे,
सही आहे। मतिलबु वरी तव्हां चओ त सर तव्हां ॿुधायो का बि साइन कोन्हे ऐं हिते वरी मल्टीप्लाए रखियो त हीउ टर्म अलॻि थी वियो, न इहो ज़रब थींदो। इहा माना साइन मूं ॾेई छॾी त ज़रब जी साइन हुई, ठीकु आहे। अचो पोइ हीउ छा थींदो, हीउ तव्हांजो प्लस आहे ऐं हीउ तव्हांजो माइनस आहे, त पहिरियां साइनूं ज़रब कंदासीं, प्लस इंटू माइनस माइनस, ठीकु आहे। त हीउ थी वेंदो तव्हांजो माइनस जा 5। हाणे तव्हांजो एज ठही वियो, हिकिड़ो तव्हांजो टर्म प्लस जो अची वियो, हिकिड़ो तव्हांजो माइनस जो अची वियो। त बाबू हीउ तव्हांजा माइनस जा 5, हीउ प्लस जा 4, जवाबु छा ईंदो, माइनस जो 1। हीउ तव्हांजो आंसर आहे, ठीकु आहे। माना जॾहिं बि तव्हांजा नंबर ईअं हुजनि त इन्हनि ते ईअं थोरो ॾिसी छॾियो त ख़बर कीअं पए त तव्हांजो जवाबु माइनस में ईंदो या प्लस में ईंदो। नोट ठीकु आहे। हाणे जॾहिं बि तव्हांखे ईअं कंडीशन मिलियल हुजे त तव्हांखे MCQs जी ख़बर कीअं पवे त आया तव्हांजो जवाबु पॉज़िटिव ईंदो या नेगेटिव ईंदो, त पोइ तव्हां छा कंदव। मूं ॾिसो माइनस लिखी आहे हिते, मूं प्लस जी ॻाल्हि कोन्हे कई, मूं प्लस जी ॻाल्हि कोन्हे कई, मूं चयो आहे जॾहिं बि तव्हांजी माइनस 21 दफ़ा ज़रब थिएव न, तव्हां ॾिसो माइनस आहे वरी ज़रब आहे वरी माइनस आहे वरी ज़रब आहे वरी माइनस आहे वरी ज़रब आहे, जॾहिं बि तव्हांजी माइनस 21 दफ़ा ज़रब थिए न त जवाबु हमेशह छा ॾींदी, नेगेटिव ॾींदी, नेगेटिव ॾींदी, माइनस ॾींदी या माइनस ॾींदी। मूं सिर्फ़ु माइनस जी ॻाल्हि कई आहे। ऐं जॾहिं तव्हांजी माइनस 2 दफ़ा ज़रब थिए त जवाबु ऑलवेज़ पॉज़िटिव। यस, ॾिसो 1 5 5। पहिरियां ॾिसो बाबू हींअर अचां पियो, इहा मूं लिखी आहे शइ, माना मां ॾिसां पियो तव्हां मुंझी विया हो, मूं इन करे शइ लिखी आहे तव्हांखे टू मेक यू क्लियर। ॿुधाए लिखियो आहे न, ठीकु आहे। ॾिसो बाबा हीअं हुजे तव्हांजो हिते माइनस जो 3 हुजे, ज़रबिया माइनस जो 2 हुजे, ठीकु आहे। हाणे ॾिसो हिकु चकर माइनस हीअ अची वई, विच में ज़रब अची वई, ॿियो चकर माइनस हीअ अची वई, त माइनस घणा दफ़ा ज़रब थी, 2 दफ़ा या 1 दफ़ा, 2 दफ़ा न, त जवाबु हाणे तव्हांजो छा ईंदो, माइनस इंटू माइनस प्लस, ॿी ट्रिकी 6। हाणे तव्हांजो जवाबु पॉज़िटिव न पियो अचे नज़र हेठि, ठीकु आहे। हीअं हुजे ॾिसो तव्हांजो माइनस जो हिते 1 हुजे, ज़रबिया माइनस जा 3, ज़रबिया माइनस जा 2, ठीकु आहे। सभ खां पहिरियों ॾिसो ज़रब आहे, यस, हिते बि तव्हांजी मल्टीप्लाई आहे, हिते बि तव्हांजी मल्टीप्लाई आहे, ठीकु आहे। माइनस 1 चकर ज़रब, माइनस 2 चकर ज़रब, माइनस 3 चकर ज़रब, 3 माना 21, त जवाबु तव्हांजो छाजो ईंदो, माइनस जो जवाबु ईंदो। हाणे तव्हां साइनूं त ज़रब कराए छॾियूं, हाणे नंबरनि जो वारो आहे, नंबर ज़रब थींदा, छा थींदो, 1 ट्रिकाई 3, 2 ट्रिकी छाजा थिया। इज़ दिस क्लियर? ओके, ठीकु आहे। त पोइ प्लस माइनस जा ईअं जेकॾहिं प्रॉब्लम ईंदा त उहो ईअं सोचबा हिननि ते। हा बिल्कुलु ईअं हुजे, ठीकु आहे। ॾिसो सभ खां पहिरियां ॾिसो प्रॉब्लम ज़रब में आहे या कट में आहे, जो निशानियूं पहिरियां सोचो, हिते बि ज़रब पियो थिए, हिते बि ज़रब पियो थिए। हाणे ख़बर पइजी वई त प्रॉब्लम आहे असांजो ज़रब में। जेकॾहिं प्रॉब्लम ज़रब में आहे न, हाणे अटैक कयो सैम्बल्स ते, त निशानियूं माइनस खे सोचणो आहे, प्लस जी मूं ॻाल्हि ई कोन कई आहे, ऐं तव्हां बि न सोचींदा, सोचणो कंहिं ते आहे, माइनस ते। ॾिसो माइनस घणा चकर आहे, 1 चकर माइनस, 2 चकर माइनस, 3 दफ़ा माइनस, त जवाबु छाजो ईंदो, पकी ॻाल्हि आहे माइनस जो ईंदो। जवाबु त तव्हां माइनस जो कढी वियो, हाणे कहिड़ो ईंदो, पोइ नंबर पाण में ज़रब कराबा।
जवाब ईंदो माइनस जो अधु प्रॉब्लम हल थी वियो कहिड़ो ईंदो पोइ नंबर ज़रब कराईंदो एक ट्रिकी 3 ॿी ट्रिकी 6 क्लियर हीअं हुजे 4 प्लस 3 ज़रबिया माइनस जा 2 माइनस जा 3 यस जवाब प्लस में कोन ईंदो ॾिसो ॾिसो हाणे हिन जे अॻियां कुझु कोन्हे बाबू छा हूंदो आहे प्लस हूंदी आहे न हिन जे अॻियां प्लस अची वई हिन जे बाद में प्लस अची वई हीउ टर्म अलॻि थी वियो सही थियो इहो टर्म अलॻि थी वियो वरी हाणे हिन जी शुरूआत थी माना हीउ प्लस जेको आहे न 3 जी शुरू थी ऐं हीउ छाजी थी माइनस जी थी ही माइनस जो हिन टर्म जे अॻियां साइंबल अची वई हिन जे वरी बाद में बि साइंबल अची वई हिन खे छा करे छॾियईं जुदा करे छॾियईं हिन खां ठीकु आहे त हीउ छा थींदो तव्हांजो 4 साॻियो प्लस इंटू माइनस माइनस ॿी ट्रिकी 6 माइनस जा 3 6 ऐं 3 6 ऐं 3 9 9 मां 4 वञनि ठीकु आहे माइनस जा हीउ तव्हांजो 4 साॻियो हीउ तव्हांजो माइनस जो 9 त माइनस जा 5 आंसर ईंदो मूं विच में कंडीशन त ॿुध वेन बीइंग मल्टीप्लाइड माइनस ज़रब थिए पर मल्टीप्लाए थिए माइनस मूं न चयो आहे मूं चयो जॾहिं माइनस ज़रब हुजे हुन जे अॻियां ॾिसो हिन माइनस जे अॻियां ज़रब आहे कोन्हे न त हीअ अलॻि रक़म थी वई ठीकु आहे वेन माइनस इज़ बीइंग मल्टीप्लाइड जॾहिं माइनस ज़रब थिए त पोइ माइनस काउंट कबी ईअं माइनस काउंट कोन कबी इज़ दिस क्लियर हलो ॿियो एग्ज़ाम्पल ॾिसो मुंहिंजी आओ सफ़ा ठीकु आहे 2 प्लस 4 प्लस 3 ज़रबिया माइनस जा 2 ठीकु आहे माइनस जो 1 ठीकु आहे हाणे ॾिसो हिन जे अॻियां तव्हांजी ज़रब आहे कोन्हे न त माना हीउ हिकिड़ो तव्हांजो अलॻि टर्म ठही वियो ठीकु आहे हाणे ज़रब कंहिंजे विच में आहे हिकिड़ो तव्हांजो हीउ ज़रब पियो थिए ॿियो हीउ ज़रब पियो थिए ठीकु आहे माना हीउ तव्हांजा 3 टर्म आहिनि जेकी पाण में मल्टीप्लाए पिया थियनि ठीकु आहे 2 तव्हांजो साॻियो हाणे छा थींदो हीउ प्लस जो हिन जे अॻियां कुझु कोन्हे छा हूंदी आहे हीउ बि प्लस हीउ माइनस त माइनस घणा चकर अची वई हिकु टाइम न त पोइ जवाबु माइनस जो ईंदो हाणे कहिड़ो ईंदो नंबर ज़रब करायो 4 ट्रिकी 12 ॿी 12 24 माइनस जो 1 2 साॻिया माइनस जा 24 माइनस जो 1 त माइनस जा 25 25 मां 2 वञनि कंहिंजा माइनस जा बाबा ही नंबर तॾहिं जेका हुनजे अॻियां वैल्यू हूंदी आहे न उहो हुनजो हूंदो आहे बाद वारी हिन जी थी वई हिन जे अॻियां छा हूंदी नंबर केरु कंहिंजो आहे उनजे अॻियां वारी जेका वैल्यू हूंदी न उहा सुञाणबी हा मूं रखियो आहे त ॾिसो हीउ माइनस जा 24 ऐं हीउ बि माइनस जो ॿई साॻियूं शयूं आहिनि न त हिन खे गॾु करे रखूं त भली ॻाल्हि कोन्हे ज़रब कोन्हे ॾिसो हिते विच में ज़रब आहे ज़रब कोन्हे जेकॾहिं विच में ज़रब हूंदी त पोइ माइनस इंटू माइनस काउंट कंदासीं ॾिसो हिन ते वॾो ज़ोर न आहे वेन बीइंग मल्टीप्लाइड बाबा जॾहिं ज़रब हुजेव पोइ ॾिसंदव Who is that? Leave that and end. ठीकु आहे पहिरियां मूंखे ॿुधो अॼु घणो ॿुधो आहे ठीकु आहे सम्झ में इज़ दिस क्लियर ठीकु आहे हाणे हिन जे अॻियां बाबा माइनस हूंदी जंहिंजे अॻियां कुझु कोन हूंदा छा हूंदी आहे प्लस हूंदी आहे त हिन जे अॻियां छा हूंदी प्लस हूंदी ठीकु आहे हाणे ॾिसो ही तव्हांजा पाण में मल्टीप्लाए पिया थियनि ऐं हिते माइनस अची वई हिन खां बाद वरी प्लस अची वई माना 9 जो कमु मल्टीप्लाए खां निकिरी वियो ठीकु आहे बाक़ी तव्हांजा ही पाण में मल्टीप्लाए थींदा ठीकु आहे त ॿिचौक 8 माइनस जा 9 साॻिया प्लस इंटू माइनस माइनस ॿी ट्रिकी 6 6 9 15 थींदे बाबो ठीकु आहे 15 मां 8 वञनि कंहिंजा प्लस जा
माइनस जा। सही आहे? इज दिस क्लियर? अलाए सम्झो पिया, अलाए हा हा पिया 4 प्लस जा 3 माइनस जा 3 माइनस जा 4। हाणे ॾिसो ही बि माइनस जो आहे, ही बि माइनस जो आहे, माइनस इंटू माइनस। ज़रब किथे आहे? हिन विच में ज़रब आहे न आहे? ही तव्हांजो प्लस ऐं कट जो प्रॉब्लम आहे बाबा। ही तव्हांजा कुझु कोन्हे, माना ही प्लस जा, ही बि प्लस जा, 4 ऐं 3 7, ही माइनस जा, ही बि माइनस जा, माइनस जा 7 हली पिया, जवाब 0। ईअं त न कयो बाबा। पोइ हेॾा ॾिसो न कोन। हा, ज़रब जी निशानी ॾिसिजो, मूं इन करे डेफिनेशन खे फॉलो पियो करायां। बीइंग मल्टीप्लाइड, ज़रब जी निशानी ॾिसो पोइ अटैक कजो अथई। माना ईअं न त वेला प्रॉब्लम अचणो पोइ बिस्मिल्लाह करे शुरू थी वञो। ठीकु आहे? हीअं हुजे भला। हाणे ॾिसां थो ठीकु आहे? त हाणे ॾिसो बाबा, ही बि प्लस जा, ही बि प्लस जा। जॾहिं प्लस 2 चकर ज़रब थिए, प्लस ते सोचणो ई कोन्हे, भले 2 चकर थिए, 3 दफ़ा थिए, 21 थिए, 2 थिए, भले थिए, प्लस आहे न, पंहिंजी आहे, उन सां हिसाब कोन्हे। ठीकु आहे? त ही छा थींदो? 4 चौको 16। हाणे हिननि ते शर्त आहे। हाणे ॾिसो विच में ज़रब आहे या कोन्हे? आहे न। हाणे ॾिसंदासीं त माइनस घणा दफ़ा ज़रब पई थिए, त पोइ हिकिड़ी माइनस ही, हिकिड़ी माइनस ही। ठीकु आहे? माइनस इंटू माइनस प्लस, 2 8 16। हाणे ही 16 ऐं 16 कंहिंजा? प्लस जा। इज दिस क्लियर नाउ? यस, थैंक यू। एनी क्वेश्चन? यस यस। अञा मथे लिखां हिते? यस, भले बाबा भले। भाङण में केॾां वई वरी? हिते ठीकु आहे? छो त बाबा माइनस भले हेठि हुजे, माइनस भले मथे, ॾिसो हिकिड़ी वैल्यू आहे न। ही तव्हांजो हिकिड़ो फ्रिक्शन ठहियो आहे न, ही तव्हांजो कहिड़ो फ्रिक्शन ठहियो आहे? ही बि हिकिड़ो फ्रिक्शन ठहियो आहे न। पोइ तव्हांजी मर्ज़ी आहे माइनस हिते जोसि, माइनस हिते जोसि, माइनस हिते जोसि, या भले विच ते जोसि, या हिते पोयां न ॾिजोसि। माना ईअं न थियो 9 अपान 3 रखी, हिते माइनस रखी, हाणे इक्वल आहे। माना साइन नंबरनि जे अॻियां हूंदी आहे बाबा। ठीकु आहे? माना इहा तव्हांजी ॻाल्हि ज़हन में हुजे त नंबर कीअं सुञाणबो, नंबर जे अॻियां साइन हुजणु ज़रूरी आहे। यस, अचूं त वरी हाज़िर। हा भले पुछजां। हा पुछ भले, जॾहिं उहो आहे त। बाबा सिंपल डिवाइड करे अॻियां माइनस लॻाए छॾियोसि। बाबला हीअं थो चई न, माइनस भुलाए छॾ, माइनस कोन्हे का। ऑपरेशन करे जेको जवाबु अचे अॻियां लॻाए छॾिजांसीं। सही आहे? जीअं MCQs हुयो, हीअं जो हुयो 1, हिते हुयो शायदि 1, छा हुयो 2 1, हीअं हो जो हो न, कोन हो? ईअं हुयो। ऐं पोइ तव्हां खां पुछियो हुअसि त इहो रेशनल आहे या इरेशनल आहे, त बाबा हीउ तव्हां चयो हो रेशनल आहे। पोइ जेकर हिनखे तव्हां अञा वरी सादो पे कयो, छा पे कयो? ॿिवी हो 40, 40 ऐं 1 41 अपान 40, माइनस अप्लाई करे छॾियोसि। जी हा, अच्छा सही सही, ठीकु आहे। यस, कंहिं तव्हां? हा रेशनल हुयो, बिल्कुलु रेशनल हो। हा रेशनल, तव्हांजो रेशनल हो। सिर्फ़ु 35। त बाबा नंबर को बि हुजे, ठीकु आहे? नंबर खुटी वञे, चाहे पॉइंट खां पोइ हिकु ॿ नंबर हुजे न, उहो तव्हांजो छा हूंदो आहे? रेशनल। पोइ चाहे 35 नंबर कहिड़ो बि हुजे, लखनि ताईं किरोड़नि ताईं तव्हांजी कहिड़ी बि रक़म हुजे न, रेशनल आहे, पकी ॻाल्हि आहे। यस, इज दिस
सागर ना आयो लॻे हलो हला जल्दी वठी ठीकु आहे। त हाणे पुट असां था कयूं डिस्कस आइडेंटिटीज़, नंबर जूं आइडेंटिटीज़। ठीकु आहे, अॼु था पाण डिस्कस कयूं एडेटिव आइडेंटिटी। एनी क्वेश्चन? क्वेश्चन? थैंक यू।